इस तरह से हमन के पहान 10वां पहान जी कर हाथों से पूजा पाठ करके धर्म बहन निशा उरांव जी और बंदनी उरांव जी के उपवास तोड़वाल जाते हैं। जाने अनजाने में कोनो भी गलती होने से क्षमा कर दे। हमने पान बाबा और हेलो, देखन अभी देखा थी हमने मन के इस क्षेत्र के पान राजा कर कर कमलों से जे 21 दिन के उपवास मिल रहे धर्म बहन के और एक जन के 3 दिन के, तीनों कर दोनों कर उपवास के तोड़वात हैं। साथ में हैं हम इनके इस क्षेत्र के धर्म अगुआ निरंजन उरांव जी, जे मन के और पहान जी के दोनों मिलके उपवास के तोड़वात हैं। तो चितरंजन उरांव जी तो आज सचमुच में धर्मेश्वर चाला माए हमरे मन के बीच में आशीष और दुआ देवे ले हम इनके बीच में किसी न किसी रूप से दर्शन देवत है, आदेश होत है और उसी चलते हमें उपवास प्यास में रह सकीला और नहीं तो एक रोज नहीं खाल पियल से हम इनके हालत खराब होएला। तो खा जाओ, खा जाओ, सच्चाई है कि खा जाओ, खा जाओ, और खा जाओ। धर्मेश्वर चला आए हमरे मन के जगाए कर कोशिश करत है ये उपवास प्यास दे के कि देखा हम तो इनके क्या शक्ति देवेला, क्या भक्ति देवेला और किस आधार से तो इनके रक्षा करत ही। तो आज सचमुच में बहुत खुशी के बात है पिपरटोली वास्ते कि यहाँ के धर्म भाई बहन मने मन से और दिल से धरती माई के स्मरण करत हैं और उनके कृपा आशीर्वाद से इस गांव में उपवास प्यास मिलत। साथ ही 2 महीना पहले खकड़ा के रूप में भी माए यहाँ पर प्रवेश कर चुकी है, जिके आगामी